प्रणाम। खुश रहो खुश रहो, बैठो। अरे आज बुधना शुक्र नहीं ले रे? नहीं आया सर। ओ चलो, सब याद करके तो आया है ना आज? तो कुछ सवाल पूछ लिए तो उन्हीं के पूरा याद हो तो आज? याद है। चल झगड़ुआ तू खड़ा हो। बहिचो मास्टरवा के हमरे पर ध्यान रहा है। इधर सर पहले बनवारी से पूछिए, उसके बाद हमसे पूछेगा। अरे खड़ा हो न, छोड़ न, बनवारी ओकरो से पूछ लेवे। तो तोरा याद है न सब है? तो पूछा या? हाँ पूछने। आज तोरा से एकदम हल्का पूछ ले कि संज्ञा केकरा कहा हथिन? संज्ञा ओकरा का थिन जे व्यक्ति जांघिया पहना। भारत भर में टॉप आएगा, यूपीएससी के पेपर दे रहा है, तू पास हो जी। मैं चल बैठ तू अब। बनवारी तू खड़ा हो, तोरा से एकदम हल्का क्वेश्चन पूछा हिया, पढ़ के आया है ना? Yes sir. टेंस कई प्रकार के होवा? 3 प्रकार के। कौन कौन? Abhimanyu tent, Ajay tent, Arun tent. अरे तोरी के, हम टेंट नहीं पूछ रहा है बुरबक, टेंस पूछ रहे हैं। बट हरकल बुधना तू खड़ा हो तो तोरा से एकदम हल्का सवाल पूछ ले आज कि भारत के चौहद्दी बता दे। उत्तर में नेपाल, दक्षिण में झारखंड, चेन्नई में धोनी और दिल्ली में केजरीवाल। भारत में मोदी। वाह वाह वाह, बजाओ, वाह वाह, बहुत बढ़िया याद करके आया। पढ़ के कोची बनवी?